प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज देश भर के करीबन 470 जिला के युवा मन के साथ में वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए एक विशेष कार्यक्रम में शामिल होइन और देश के कस्बा और गरीब क्षेत्र के युवा मन बर रोजगार के अवसर उपलब्ध कराए के सेती नवा पोर्टल सूरज के लोकार्पण करीन। यह राष्ट्रीय पोर्टल सामाजिक उत्थान और रोजगार विषय पर आधारित हे। इस संबंध में दुर्ग शहर के विधायक गजेंद्र यादव ह बताइन कि सूरज पोर्टल में ग्रामीण और कस्बा और शहर क्षेत्र के ऐसे युवा मन के पंजीयन करे जाही, जेमन आर्थिक रूप से कमजोर हवय और जेमन ला भी रोजगार के साधन के जरूरत हे। माननीय प्रधानमंत्री जी ने पीएम सूरज पोर्टल का शुभारंभ किया। मैं आज आप सबके माध्यम से माननीय प्रधानमंत्री जी का धन्यवाद देता हूँ। पहले बार किसी प्रधानमंत्री ने जो सफाई कर्मचारियों की चिंता की, पहली बार किसी प्रधानमंत्री ने महिलाओं के सुरक्षा को ध्यान में रखते हुए 10 करोड़ से भी ज़्यादा लोगों के घर में शौचालय बनवाया है। पहली बार किसी प्रधानमंत्री ने महिलाओं को ध्यान में रखते हुए 4 करोड़ लोगों को उज्ज्वला गैस बांटा। आज बहुत अच्छा लगा जो साउथ के कुंटूर की जो महिला जिनका जीवन जीना दूभर हो गया था, वो माननीय प्रधानमंत्री से जो डायरेक्ट उन्होंने जो बात की सामने लाइव हम सब देख रहे थे, लोगों का जीवन स्तर बढ़ गया माननीय प्रधानमंत्री जी के ये योजना होने से। आज बहुत सौभाग्य के सम्मान के जीवन जिएंगे। एससी समाज के जो बंधु, जो सरकार के सभी योजनाओं से कहीं ना कहीं आज भी पिछड़े हुए हैं, उनको उतना लाभ नहीं मिल पाता है, उन सभी बंधुओं को सामाजिक न्याय जो विभाग है, उस विभाग के द्वारा उनको अलग अलग स्कीमों में बहुत कम ब्याज दर में, 3% से लेकर 8% ब्याज दर में उनको सारी योजनाओं में लोन मिलेगा। और बाकायदा उसके लिए एक पोर्टल, आज सूरज पोर्टल तैयार की गई है। सरकारी कौन कौन सी योजनाएं हैं, उसमें कितना लोन, कितने छूट मिलेगा, सब प्रकार की योजनाएं वो दे सकते हैं। छात्रवृत्ति को आज माननीय प्रधानमंत्री जी ने छात्रवृत्ति को बढ़ाया, उसके लिए भी मैं आभार व्यक्त करता हूँ। ये मौका म गजेंद्र यादव ह बताइन कि देश भर के 470 जिला में कुछ लाख युवा मन से प्रधानमंत्री के सीधा संवाद भी होइस। प्रधानमंत्री ह ओमन ला भरोसा दिवाइन कि केंद्र सरकार ह युवा मन ला रोजगार, स्वरोजगार और बेरोजगारी से निकले के कतकोन उपाय, कौशल विकास सहित अन्य साधन तैयार करे के प्रयास करत हे। ये कार्यक्रम म जिला प्रशासन के वरिष्ठ अधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।